मस्तूरी के गांव चिसदा के रहइया सौरभ पैकरा, जेकर उमर 14 बछर के हे, ओहा अपन घर ले अपन संगवारी मन के संग संझा 7 बजे ट्यूशन जात रहिस। तब एही बीच ट्रक हा लइका ला कुचल के भाग गे। लइका के मौका म ही मौत हो गइस अउ ओखर दू झन संगवारी मन ला घलोक चोट आए हे। ओमन ला 112 के मदद ले मस्तूरी स्वास्थ्य केंद्र ले जाए गइस हे, जिहां उमन के इलाज चलत हे। लइका के मौत के बाद ग्रामीण मन उग्र होके चक्का जाम कर दिन अउ लाश ला रोड म रख के शासन प्रशासन के खिलाफ नारेबाजी करिन। मौका म तहसीलदार अउ डीएसपी ह पहुंच के 2 घंटा के मशक्कत के बाद मुआवजा राशि दे के लोगन मन ला शांत कराइस। लोहरसी के रहने वाला हूँ। मैं गए रहेंव कसडोल, कसडोल से मोर लइका के कुछ काम से आए रहेंव। ओकर बाद आते साथ जस के पास एकर चिसदा मोड़ म आए थे, ट्रक टकरा दिस, एक ठे लइका ल खतम कर दिस ओहा। अउ टक्कर टकराइस, ओकर बाद वो भाग गिसे। अब भागिस तहल पकड़े गए हंव, ओकर बाद मैं खुद पकड़े गए हंव, पकड़ के लाए हंव। ओकर बाद तहल फेर अंतिम मैं ये सोचे हंव कि ये लइका के अउ बाकी दू झन के अउ दुर्घटना रहिसे, ते मन के का हे कि, तो ओकर बाद एक लइका ला 108 या 212 जो भी अस्पताल के निराकरण होइस, वो ले गिस। अंतिम फेर आए हंव, वहाँ देखे हंव, तो एक 3 साल के लइका अउ चोट लगे रहिसे, ओकर इलाज करे। आए दिन ऐसे घटना होवत हे, आए दिन घटना होथे, आए दिन ये घटना होथे। प्रशासन के जवाबदारी, केंद्र सरकार के जवाबदारी हे। मैं कहत हंव, सेंट्रल गवर्नमेंट, ये जो हे राज्य सरकार, जतका भी ये फोर व्हीलर, ये फोर ट्रैक रोड बनात हे, तेमा ब्रेकर बनाए, नहीं बनात हे, तो कम से कम ये सरपंच मन ला चाहिए, सरपंच ला, वो पिछले बार मोर तीन ठे लइका खतम हो रहिसे, वो जोंधरा मोड़ म, तेमा डामर के ड्रम ला रखे कही, ये सरपंच मन सारा दोष के जवाबदार हे, सरपंच मन का, अउ प्रशासन ह ये मन ला चाहे कि मोड़ मोड़ म, मोड़ मोड़ म कुछ न कुछ नहीं होते गाड़ा रखे, नहीं होते ड्रम ला रखे, ऐसे टाइप के व्यवस्था करना चाहिए, ताकि ये गाड़ी वाला मन भागा झन। हमर लोग लइका के जिंदगी ह, ये मन फोकट म हे, ऐसे लगत हे त। हाँ। तो कैसे होइस ये घटना ह? अब वो है एक्सीडेंटल है भैया, वो घटना है। तो आए दिन ऐसे घटना होवत हे, तो आप मन ला सरकार से का अपेक्षा हवय सुरक्षा बर? हमला यही अपेक्षा है कि ठीक है, ब्रेकर ना बनाए तो ठीक है, लेकिन जो बड़े गाड़ी है, चरपहिया है, हाईवा है, वो मन ला गाँव में कम स्पीड में चलाने की इजाज़त है। जेला 50 में चलत हे, ओला 30 अउ 20 में निकाले गाँव से बाहर तक। अउ मुआवजा के विषय में आप मन के का राय हवय? मुआवजा के विषय में हमर यही राय है कि अभी आए रहिसे एसडीएम तहसीलदार तो 10,000 दे दिस, शासकीय जो नियम है 25,000 के, तो 10,000 दे दिस कि 2 दिन के बाद 15,000 ले लेना, तो 10 बार फिर घुमाएगा। तो हमारे कहना है कि जो शासकीय नियम है 25,000, उसको तत्काल देना चाहिए, जहाँ पर हादसा हुआ है वहीं पर। और जो एक्सीडेंटल में जो मिलता है 6 लाख, उसके लिए सरकार से निवेदन है कि उसको भी कार्रवाई करते हुए उसको राशि मिलना चाहिए, जो 6 लाख नियम है उसको। बंद कर। उनके बच्चे हैं ना, 14 साल के सौरभ पैकरा करके, उसको ट्रक ठोक के चली गई, मौके में ही सौरभ को ख़त्म हो गया। और उनको मुआवजा राशि कितना दिया? हाँ, तत्कालीन सहायता राशि अभी 10,000 दिए हैं और शेष 15,000 स्वीकृति के बाद देंगे। हाँ, वही कि तत्कालीन राशि, सहायता राशि अभी हम लोग दे रहे हैं और शेष राशि को बाद में देंगे और जो भी प्रक्रिया होगा पुलिस करेंगे उसके शेष, उसका जो बीमा हुआ जो भी मिलता है। और है, कुछ आदमी को चोट लगा है, ये लोग खुद इलाज करे जोंधरा में हॉस्पिटल में भर्ती करके लाए हैं और उनको रिफर किए हैं शायद, तो उसके लिए अभी 108 गई है लेने के लिए। यहाँ पे क्या हुआ, एक बच्चा है 14 साल का, उसका नाम है सौरभ सिंह पैकरा, है ना। वो ट्यूशन पढ़ने जा रहा था बाइक में पीछे बैठ के, तो लगभग शाम को 7 बजे की बात होगी। अज्ञात वाहन था, आरोपी वाहन का बाद में उसका नाम नंबर आ गया है, ट्रक नंबर है CG 15 AC 4325। इसके चालक ने तेजी एवं लापरवाही को चला के उस बच्चे को रौंद दिया, जिससे बच्चे की मौके में मृत्यु हुई और जो बाइक में था वो घायल हो गया है, उसको इलाज के लिए बस भेजा गया है 112 के द्वारा। तो सर, गाड़ी को कहाँ पकड़े आप? गाड़ी अभी वो चिचिरदा करके जगह है, जो लवन चौकी कसडोल थाना अंदर आया था, वहाँ गाड़ी पकड़ा।